हवेलू जब लिपस्टिक अहिले लायारा डिस्ट्रिक्ट आजिला टॉप लागेलू कमरिया ओहो कमरिया करेला पालो पलनी पप लागेलू। ई भौजी शीशा में कने कहां रख देले बड़ी एगो त हमर जाए के होलो न कहीं त वाह क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। इससे तो बहुत मजा आएगा। तू हमार शीशा लेके आइल बड़ी हम घर में खोजतनी दादा ने मारले बता ना भागे जैसे मैं चलल बड़ी लिपस्टिक मार के कने कहां जिहन देखा तू खेल करो हमारा के बड़ा एथी कहतरू। हां रुक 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 अभी तने ने का बतन देख देख देखा जा जो अपन भौजी के जाके शीशा ले ले हमार भौजी के शीशा रुक रुक हमार भौजी अभी गइल बैठ ना त तारा का भौजी से खुद तारा का बोलबै रह जा भागा तो रुक ना जैसे रह जा ये हमार भौजी का शीशा हमार तार भौजी के शीशा हता का तार भौजी से मांग के लेनी हां मां के लिए लुआ तू आ छिनार कहीं का तोर भौजी इतना मार के निहार बिया देख नहीं तोर भौजी कैसन ही हम जानत नहीं खी हमार तो भौजी जवन कौन से लाइन मारेला तोर तो भौजी बुढ़वन से लाइन मारेले। ए हमार भौजी के बारे में कुछ उल्टा सीधा मत बोल जानली कि ना चुप रह खेला करे तू का हमरा के सिखाइबू हम जानत नहीं छी। हां बाबा जन जानता तोर भौजी जान करे तोर भौजी नु इतना खिलाड़ी बनू इतना के भर गांव ओकरा से परेशान बटे हम जाने नहीं चल तू का जानबू हम जानत नहीं छी। हमरा भौजी में ना लगी तोर भौजी का जानत इसरे हमर भौजी के बारे में अरे बहुत खेला करी है तार भौजी हम जानत नहीं अभी हमर भौजी आवत है नु तब तारा भौजी से हम अपन भौजी से बोला अरे बाप रे बाप जा जा अपन भौजी से कह जे हमर भौजी संभाल ले। ठीक बा रुको अपन भौजी के फोन लगावत तनी जो लगाओ ना फोन हम जाते अपन भौजी से कहतनी कि नहीं कि देखो कहत रहलिया ओकर नंदी हेंगने हेंगने रुक जा देखो कहतनी कि नहीं तार भौजी के कहू गथ है कहू करम ना छोड़ी जा ना जा ओइ ठतरू जा ओइ ठा मु जातने पर भौजी से कहे ए भौजी वहाँ के गइल बनी तो ना कहीं तनी लैट्रिन या बाथरूम बनवा दी तनी मेहरारू के गजन होता बहरी जाए में आ पूरा गांव के लइका बड़ा से कि निहारा तरह सब देखा तरह से कि कहाँ जाते से गांव के मेहरारू अकुल हमरे पीछे पड़ल बड़ा सन। हाँ तो नकियो लाख फॉर्म बा ओकनी के एगो नंदी बिया दिन भर मोबाइल चलावती दिन भर इंस्टा फेसबुक करे में लगा रहती है काज में ओकरा काम मिलता जल्दी शादी नहीं करता ना सौख। बताओ बताओ बहरी आगल बनी इतना गोजन होता कैसे एगो औरत अपन दर्द के लेके आ झेलत ये सब मर्दा का जनी है सब हम कि हमें जल्दी लैट्रिन या बाथरूम बनवाई घर में और ना जाए बहरी न तो गांव के लगे संभारी आ घर के लगे आदमी ए भौजी कौन है अरे भौजी सुना ना हउ बड़ा खेल करी बिया नु उ बड़ी हमारा तारा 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 बारे में शिकायत करती है भौजी चलो ना ओकरा के सिखाई जा भौजी बहुत ही खेल करी बिया बहुत चिनार बिया उ का कहत रहलिए भोसरी का कहत रहलिए कहती है कि तोर भौजी खेल करी हिय हौ हिय ऐसे कह दिल बिया हां ऐसे कहती है चलो ना ओकरा के मैं बार खेला बेला निकालती है बहुत कहती है भौजी अपन नहीं देखत कि हम का करतनी का कहले बड़ भौजी खूब हमनी के बारे में शिकायत करती है दिन भर पर भौजी घूमे ले आ तो नटरी नटरी कहत रहली हां बहुत नटरी कहती है हमारा के चलो ना ओकर खेला उ भाई भी नु बाड़के के साथ भेजरी ओके ज्यादा तो मोंगिए धो देतनी ओकर खेला बेला मैं बार निकाली जा चलो ना भौजी आओ चलो बताओ तनी चली। हेलो कहिया आइम रहुआ और अभी हमारे एकदम मन नहीं खेला अकेले जवानी हमर तड़प के हरामी हो कहिया आइब जी नवंबर में आइब पहले दिसंबर में हमार कहानी सीज हो जाए ना ए बैग खाली रहुआ यहीं में रहे घरे रहुआ जे जोन करे के तोन करब एगो सीख ले रहुआ वीडियो कॉलिंग त करब वीडियो कॉलिंग जानत नहीं रहुआ का टाइगरी पोर्ट ने इसके थी ए भौजी हो का हो आ बिया नो उठे जा बौनी नटरी देखा ना तारा के ना कहत रहलिए ना कि तोर भौजी ना सतबतरी भैया ना काटा हो रुकी बाद में करतन रहुआ का कहत रहली ना तो रू कहत रहले ना कि तोर भौजी लेखा हमर भौजी बिया तोर भौजी सतबतरी हो तो भर गांव के लड़किन से तो बतियावे ले तो बुढ़वन से लाइन मारे ले कहत रहले ना और भी कहत रहले ना कि हमर भौजी में तोर भौजी लागी जाई कैसे कहत रहली आ ये भौजी ये तना तू कहला जरूर कहते ना हम जात ने अपन भौजी से कहम ना कि हेंग ना कहत ओकर भौजी तू चला ना चला लड़ जा चली तो चली आओ चली चली
कहाँ बिया सतवे तोरी करे हर चलो ना जइया भौजी चलो देखा आई भी लिया के हर जइया रे का है तो पूछा बहुत तारा बारे में भौजी बहुत शिकायत करत लिया हां का कहत अरे हमन नंदी के का कहत रहो सर नंदी का पूछा भौजी पूछा हाथ लिया ना हाथ लिया ना हमारे समझा दो कि हाथ मत लगाओ ठीक बा ए भौजी बड़ पर चोलिया फाड़ दे ए भौजी सुना ना ई त खुदे चोली फरवा घूमेला भर गांव का ई अरे सत बताई तेरे लासर माटे ठाकौन हर का है करत अरे के तो जल में के लागेला की अरे हो हो हां ए देखो हमर दुआर पर अरे देखो देख देख हाय क्या करता समझा दे तन समझा दे भौजी सुना ना और ही कहत गई सुनरी ना कि हमर भौजी लेखक के निम्मन बा बताओ भौजी तू निम्मन नहीं हां हां अरे हम पूरा खानदान तो के देखेला पूरा गांव देखेला तो सुन ना। बुढ़वा लाइट मारला सन देख ला शर्म नहीं तो नहीं कहू नहीं खेया गांव के एगो लइका रहुआ से बाचल नहीं खसन हां अरे वो तो गांव के जानते देखते बा ए भौजी देखते बा ए भौजी सुना है सुना मैं जवान का हमारा भौजी पर लाइन मारला स ओ दादा तो वो हमार बेटी करता नहीं अरे भौजी ए भौजी आ सुना ना हाई कहत रहले ना कि हमर भौजी कहेले ना कि तार न तोर भौजी न भर गांव के बुढ़वन से लाइन मारेले अरे का से पूछिए करा से पूछा ना तू पूछा बोल रहा खुद ये बोल अरे को खरा नहीं पूछा ना भौजी पूछा उमर नहीं है हम हमारे गेहूं के खेते में जा पूरे गांव के लेके लाइन मारत मत मैं करिया हो गइल सब हो ए भौजी, करिया हो गइल सब देख सुना ना। देख तबे न महीने के संहार ले बाड़ू रूप में रेखा या बड़े शुरू में खा देख लो देख ले पूरा गांव सिनारी एंगन बतियावेले हो पूरा गरियावा हो जा हां जा ए भौजी तू गरियावा हो अरे भौजी खूब गरियावा जानी तो हो मैं खेला करी बाड़ी से दूना तो दू तू गरियावा छिनारी देख ली अरे रे रंडिया गरियावा हो भौजी गरियावा आओ तो छीन के बड़सन कुल लत इंस्टाग्राम फेसबुक चला तरीके माने नहीं के भरल छता भताई कुल के अरे टिटी जा बोरे कुंडली बतियाओ तो लेखो से पाओ हमार नटरी में मिल जी सर हमार नटरी में एगो से बतिया वाली तोर नटुरी एगो से बतिया वाली अते नहर साइड तो लेके आई रहले ना पूछले काले कह रहे पीछे आई रहले काले कह रहे गाड़ी छीन बताओ ना काले कह रही हूं तोर गाड़ी के पीछे आई रहे चाका में टंगा के आई रहे एगो ना चाचर को आई रहल सन वो तो छिनार है ही का कहियो तो सूर्य से छीना रहे तो नहीं हरे से छीना रहे तो रंडी है छिनार हवे तो घटी ही हवे ये तो नहीं हरे से जो रख रहले नहीं हरे से रे ए जब बोला के घर में धुआ जा तोर सेलूर धुआ जा तोर लइका कोही ना घस रे टिटिरिया तोर लइका कोही ना घसन आउ रे रानी आउ तो मंगिया धोतरिया आ गई जा आ देखो देखो भौजी तू कर जा हम ना कर जाई करिया वो रुक जाइए चले लेके आई जो जो उनका रखो तो उनको लिखे आई रे माय अरे बाप रे बाप अरे मरले भी हो भोसड़ी पटक के ए गांव वाला देख ली अरे दादा हो दादा अरे चुदरी नहीं हरे के टिटिरिया मार के डांट पीटे कदल से हो दादा ई नहीं हरे के कुल खा खा तो अभी खाना होता नहीं का भइल लौरिया लगन है लौरिया तो बाप छोजिया को अरे मरले भी हो दादा कैमरा से अरे मार देले भी ऊपर से नीचे ले हो मार दे बिया आई चलो दादा चलो भोसड़ी अरे के इलाज टीटी- कर जाओ चलो अरे टिटिहरिया वो तो मांग धोआ जाओ तोर दीने दहाड़ी लुटा जा पूरा मंगिया चलो जाए तो भौजी अरे चलो बाप रे बाप, चलो मरले बिया चलो भोसड़ी। भोसड़ी के कुल समझावल जाए